जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक कहानी ह आप मन ला सिखाही कि कामयाबी म इंसान ला कैसे अपन जमीन से जुड़े रहना चाहिए। कहानी से हमन ऐसी बहुत सारी बात सीख सकत हन, जो हमन ला अपन जीवन म हर हमेशा काम आही। कहानी सुनाए से पहली ये कहानी सुनाए के जो कारण है, वो मैं आप मन से साझा करना चाहत हूँ। हमन सब कभू न कभू ये जरूर सुने हन कि जेन घर म बड़े बुजुर्ग मन रहिथे, उहाँ ईश्वर ह वास करथे, उहाँ संस्कार जिंदा रहिथे। ये बात बिल्कुल सही, काबर कि जेन घर म बड़े बुजुर्ग रहिथे, मन हर हमेशा अपन लइका मन ला सही रास्ता दिखाए बर अपन जीवन के सबो सीख ला कहानी के माध्यम से आप मन ला बताथे। अब कहानी इंसान के, हमर जीवन के एक हिस्सा बन जाथे। कहानी हमन ला सिखाथे जिए के अलग-अलग तरीका। कहानी हमन ला सिखाथे संस्कार। तो कहानी बहुत कुछ सिखाथे। आप मन अगर कोई कहानी जानत हो, तो उहू हमर से साझा करो। हमन कोशिश करबो, उहू में एक ठो वीडियो बनाबो। तो एक बार का होथे कि एक गरीब आदमी, आप मन आंखी बंद करो और कल्पना करो, एक गरीब आदमी, अतका गरीब कि ओकर पास पहने बर कपड़ा नहीं ढंग के, फटहा चेरा कपड़ा। अब कहानी बेचारा, अब ओकर कहानी जीवन के ऐसे रहिस कि ओह अतना गरीबी में काटिस, जैसे तैसे ओकर जीवन नाम चलत रहिस। एक दिन अचानक ओह मांगत मांगत एक साहूकार के यहाँ पहुंच जाथे। साहूकार ओला देख के चमकाथे, बोलथे, "तैं अतना हट्टा कट्टा आदमी हो, त मांगत हस यार, तोला शर्म नहीं आय?" तो ये गरीब बेचारा हाथ जोड़ के रोए लगथे, बोलथे, "महाराज, मजबूरी है, तेकर सेती मांगत हूँ, काबर कि कोई काम नहीं देवत है।" कहीं गरीब आदमी फटा चेरा कपड़ा दे के कौन काम दे? त रोवत रोवत बोलथे गरीब आदमी ह कि महाराज, लिखा पढ़ी काम ला जानत हूँ, फिर मोर हालात ला देख के कोनो मोला काम ला नहीं देवत है। आप मन विश्वास करो, काम दू तो मैं मेहनत करके कमा के खा सकत हूँ। बोलथे, "बढ़िया, ठीक, मैं तोला काम दूँ।" तो साहूकार ह ओला अपन मिल म लिखा पढ़ी के काम म रख लेथे। लिखा पढ़ी के काम म अब साहूकार मन, आप मन जानत हो, अमीर मन, आदमी मन कभी ओतका ज़्यादा ध्यान नहीं दे, कतका पैसा आथे, कतका जाथे, अतका पैसा है कि ध्यान नहीं दे। तो गरीब आदमी जब ओह लिखा पढ़ी के काम ला शुरू करिस, तो ओह बताइस सेठ ला कि एमा बहुत सारा गड़बड़ है। यहाँ पहली जो लिखा पढ़ी करे वाले रहिस हे, तेन ह बहुत धोखाधड़ी करे। साहूकार वो आदमी ल निकाल देथे, बोलथे, "आज से तैं ह काम ला परमानेंट देखबे, अउ एको दू ठो काम ला भविष्य में तोला अउ दूहूँ, काम ला तैं अच्छा से सीख।" तो आदमी बढ़िया लगन से, मेहनत से अपन बने काम करथे और साहूकार ओकर ले खुश, हिसाब किताब एकदम बढ़िया। ऐसे करके ओह, ओकर साहूकार के जतका काम रहिस हे, वो सब काम के ओह मुख्य लेखाकार बन गे। लेखाकार मतलब वो लिखा पढ़ी करे वाले, हमन कहिबो तो कोनो सीए कहि सकत हन या अकाउंटेंट कहि सकत हन हिंदी में। तो अतका ओकर साहूकार के सबो लेखा जोखा ल वो करे लगे। काम बढ़िया करे लगिस। अब ओकर एक ठो धीरे से आदत बनिस कि वो का करे कि वो जब काम ला खत्म हो जावे ना, तो साहूकार के घर के पीछे एक ठो छोटे से झोपड़ी रहिस। वहाँ जाके ओहर रोज शाम के बैठे, घंटों वहाँ बैठे रहे। अब आदमी एकाएक बढ़थे त हर आदमी के नजर म रहिथे, और जहाँ भी आदमी चढ़िस, आदमी जो नीचे वाले हे, ओला खींचे के कोशिश करथे। तब वैसने हे, वो आदमी के आदत कि वो जब काम खत्म करे, वो साहूकार के घर के पीछे जो कुटिया रहिस, वहाँ जाके वह घंटों बंद रहे। त आसपास के मन, ओकर संगी साथी ओला, साहूकार ला कहिथे, "महाराज, आप मन एला अतना विश्वास करे, ओला काम म रखे हो, एहा आप मन के पैसा चुरा के अपन घर के पीछे कुटिया म लुकावत हे।" महाराज ह, साहूकार ह अतना समझदार रहिस हे कि वो व्यक्ति विशेष ला देख के जान गे कि ऐसे नहीं कर सके। फिर भी वो जेन शिकायत करे से उखर भरम ला दूर करे बर बोलथे, "चला ठीक है, कल हमन जाबो, एकर पीछा करबो।" अब वो ह अगले दिन वो गरीब आदमी जो अब बहुत बड़े लेखक आदमी बन गे रहिस, बहुत पैसा, समृद्ध हो गे रहिस, वो ह शाम को कुटिया में गए। साहूकार, ओकर सब शिकायत करने वाला सब ओकर पीछे पीछे गए। वो जाके देखथे कि वो ह कुटिया में चल दिस, दरवाजा ल ओधा दिस। थोड़ा देर देखिस, तभो नहीं निकलत हे। अब महाराज कहिथे, "चलो अंदर।" साहूकार अंदर जाके देखथे तो वह किनारे में ऐसे बैठे रहे पेटी के सामने, पेटी खुल्ला, फटा चीरा कपड़ा में लटके रहे। साहूकार जाके देखथे, यहाँ तो कुछ नहीं, खाली ओकर पुराना फटे चिरा कपड़ा, जेमा वह पहली बार एक घर में आए रहिस, वो फटा चिरा कपड़ा। वो शिकायत करने वाला सब आसपास, वो पूरा घर ला छान डलथे, कहीं कुछ नहीं। साहूकार मुस्कुरा देथे और पूछथे वो गरीब आदमी ले और लेखक ले कि का करथस तैं यहाँ रोज आके तैं मेरा? तो बेचारा रोवत रोवत हाथ जोड़ के अपन, मतलब, साहूकार ला बताथे कि महाराज, मैं इही कपड़ा में पहन के आप मन के दुवारी आए रहूँ। अब आप मन विश्वास करके मोला काम देव, मैं पूरा मेहनत से काम ला करेंव। ओखर विश्वास के बदले आप मन मोला इतना कुछ दे हो कि आज मोर पास सब कुछ है, जो मोला ओ समय चाहिए रहिस। फिर एखर से मोला अभिमान आत रहिस, घमंड आत रहिस। त मैं ह रोज इहाँ आके एक कपड़ा ल देखथंव अउ अपन आप ल बार-बार ये याद दिलाथंव कि इही मोर औकात रहिस। ते साहूकार रोए लग जाथे, वो भावुक हो जाथे और सब वहाँ जो ओकर आसपास के शिकायत करने वाला रहिस, ओकर हाथ जोड़ से ओकर से माफ़ी मांगथे। बोलथे, "हमर से बहुत बड़ी गलती हो गई, हमन आप मन पर शक करेन।" साहूकार बहुत खुश हो जाथे। ये छोटे से कहानी साथी हमन बहुत कुछ सीख सकत हन, कैसे एक आदमी अपन जमीन से जुड़े रह के भी कामयाबी हासिल कर सकत है। फिर आजकल दिखे दिखाए के दुनिया में हमन ला समझ में नहीं आय, हमन जैसे चलत हे सब चलन देथन, जो सही लगथे करन देथन। तो आप मन ए कहानी से का सीखे हो, मोला जरूर बताओ। आप मन के दया मया ला बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।